مہربانی مہربانی خیر پی ڈی ایم کے محترم رہبر محترم رہنما بقول جمعیت علماء اسلام امام انقلاب محترم فضل الرحمان صاحب پیپلز پارٹی کے معزز دوست گیلانی صاحب راجہ صاحب مریم بی بی اور ان کے ساتھ آئے ہوئے لوگ جناب اختر جان مینگل صاحب ڈاکٹر عبد المالک صاحب جناب آفتاب خان شیرپال صاحب اور پنڈال میں بیٹھے ہوئے پی ڈی ایم کے پارٹیوں کے بہادر کارکنوں جی پلیز میں سب سے پہلے اس صوبے کی تمام پارٹیوں کے ان کارکنوں کا جنہوں نے محنت کر کے دور دراز کے پشتون اور بلوچ علاقوں کے اتنے کثیر کارکنوں کو یہاں پہنچایا اور ہمارے مشترکہ مہمانوں کی قدر کی، اس پہ میں آپ سب کو سلام کرتا ہوں اور خدا بزرگ و برتر سے دعا کرتا ہوں کہ ہمارا یہ اتحاد، ہمارا یہ اکٹھ اور ہمارا یہ جمہوری کاروان رواں دواں رہے۔ وقت کم ہے لیکن آج مجھے یقین ہے آپ کی اس کاوش، آپ کی اس محنت کے نتیجے میں جو ہمارے اکابرین وفات پا چکے ہیں، مولانا مفتی محمود صاحب، غوث بخش بزنجو صاحب، خان شہید عبدالصمد خان اچکزائی اور سب سے بڑھ کر خان عبدالغفار خان باچا خان، عطا اللہ خان زندہ ہیں، وہ آپ کی اس محنت سے ان کے ارواح خوش ہوں گے کہ کم سے کم ہمارے محنت کے نتیجے میں ہمارے کارکن جرت اور ہمت سے حق گوئی اور بے باکی کی اس جد و جہد میں ایک ساتھ ہاتھ ملائے ہوئے چل رہے ہیں۔ خدا کرے ہماری اس احتیاط کو نظر نہ لگے۔ میں تقریر شروع سے کرنے سے پہلے دو نعرے لگاؤں گا، ہر بوڑھے نے، ہر جوان نے، ہر خاتون نے، ہر مرد نے اس کا جواب دینا ہوگا۔ پہلا نعرہ ہوگا نعرہ تکبیر، میں بولوں گا۔ دوسرا ہوگا انقلاب۔ بسم اللہ الرحمن الرحیم، نعرہ تکبیر، زور سے نعرہ تکبیر، انقلاب۔ نعرہ تکبیر میں نے اس لیے لگوایا، میں لوگوں کے جذبات سے کھیلنا نہیں چاہتا۔ جب ایک مسلمان یہ کہتا ہے کہ اللہ اکبر، اصل میں وہ اعلان کرتا ہے کہ میں اس دنیا میں صرف ایک قوت کو جانتا ہوں، صرف ایک طاقت کو جانتا ہوں، اس کے علاوہ نہ میں کسی طاقت کو پہچانتا ہوں، نہ میں کسی قوت کو پہچانتا ہوں۔ اسی لیے وہ شاید اقبال نے کہا ہے، یہ ایک سجدہ جسے تو گراں سمجھتا ہے، ہزاروں سجدوں سے دیتا ہے آدمی کو نجات۔ ہمارے کارکن جمعیت علماء اسلام کے ہوں، پشتونخوا ملیام پارٹی کے ہوں، اے این پی کے ہوں، اختر جان مینگل کے ہوں، مالک کے ہوں،
उनकी हमने यही तरबियत करनी है। मर्द का सर दो जगहों पे झुकना चाहिए। एक जब वो जैसे मेरे साथी नमाज पे खड़े हैं, यहां आदमी का सर झुकना चाहिए, और एक जब इंसान की रूह परवास कर जाती है और वो गुस्ल के तख्ते पे होता है। इन दो जगहों के अलावा मर्द का सर अगर झुकता है वो मर्द नहीं है, वो मर्द नहीं है, उसने कलमा नहीं पढ़ा है इस सदाकत से। हमारे कारकुनों की तरबियत ये है, जहां भी जुल्म, मजलूम और जालिम की जंग होगी, हमारे कारकुन मजलूम के साथ होंगे, चाहे वो कहीं का रहने वाला हो। हमें बात बात पे ताने दिए जाते हैं, ये कौम परस्ती को हवा देते हैं, ये जुबान की बात करते हैं, ये फलाना करते हैं। बाबा ऐसे नहीं है। कुरान करीम गवाही देता है, कुरान करीम से ज्यादा कोई किताब नहीं। कुरान करीम गवाही देता है कि मैंने कोई भी मुस्लिम, कोई भी पैगंबर, कोई भी रसूल किसी कौम के पास उसकी जुबान के बगैर नहीं बेचा। जब कुरान करीम कहता है बिल्लिसान कौमी ही, मैंने कुरान करीम मोहम्मद अरबी को कहता है, मैंने कुरान करीम आपकी कौम की जुबान में भेजा है। दोनों बातें कुरान करीम से साबित हैं। हाँ, हम शॉविनिस्ट किस्म के कौम परस्त नहीं। हमारे कारकुन हर इंसान को इंसान समझते हैं। हम इंसान से इस बुनियाद पे कि उसकी जुबान क्या है, वो किस मसलक का है, वो किस रंग का है, वो कौन सा कहाँ का रहने वाला है, हम उस बुनियाद पे इंसान से नफरत को गुनाह कबीरा समझते हैं। जुबानें परवरदिगार ने दी हैं। मैं भूल रहा हूँ, शायद सूरह रूम में हो, मैं भूल रहा हूँ। अल्लाह पाक कुरान करीम में फरमाते हैं कि ये मेरी रबूबियत की निशानी है कि आदम अलैहिस्सलाम और हवा बीबी के बच्चे एक जुबान नहीं बोलते। और फिर जुबानों के इस्लाम के तौर पे जो 4 किताबें हमारे पास हैं, अल्लाह पाक ने चारों किताबें मुख्तलिफ ज़बानों में भेजी हैं। हम पागल नहीं हैं। हम क्या चाहते हैं? पाकिस्तान वक्त थोड़ा है, मैं अपना वक्त मौलाना साहब वालों को देना चाहता हूं, जल्दी जल्दी कुछ बोलूंगा। पाकिस्तान एक जमहूरी फेडरेशन है, यहां कोई किसी का आका या गुलाम नहीं। 13 अगस्त 1947 को हम पाकिस्तानी नहीं थे। क्या फिर हमारा कोई वजूद नहीं था? हम कुछ थे। हमारे मदर वतनों पे हम रहते थे। हम पंजाबी थे, बलोच थे, सिंधी थे, सराइकी थे। हम अपने मदर वतन पे रहते थे। पाकिस्तान एक फेडरेशन है, उसके चलाने का वाहिद तरीका यह है कि यहां आइन की बालादस्ती होगी। पाकिस्तान के तमाम इदारे, जुडिशरी, ब्यूरोक्रेसी, मिलिट्री, जासूसी इदारे सब अपने अपने दायरे में होंगे। उनका सियासत में कोई रोल नहीं होगा। बलोच वतन पे बलोच अवाम की हुक्मरानी होगी और बलोच वतन में पैदा होने वाले नियामतों पे आईनी तौर पे जमानत दी जाएगी, देनी चाहिए, देनी होगी कि उस पे पहला हक बलोच बच्चों का है। यही हाल पश्तूनख्वा वतन का। पश्तूनख्वा वतन के नियामतों पे पहला हक वहां बसने वाले बच्चों का है, वहां के लोगों का है, चाहे जो भी नियामतें हों। पार्लियामेंट, वोट से मुंतखब पार्लियामेंट ताकत का सरचश्मा होगी। दाखिली और खारिजी पॉलिसियां वहां से निकलेंगी। जो कुछ हुआ परसों, जो कुछ कराची में हुआ, मैं उसकी तफसील में नहीं जाना चाहता। एक महीना पहले लेडी क्लिंटन ने एक इंटरव्यू दिया है। कोई भी पढ़ा लिखा वहां पढ़ सकता है, देख सकता है। मैं अंग्रेजी से उर्दू में उसका तर्जुमा बाज हिस्सों का आपको बताता हूं। वो क्या कहती है? उसने इंटरव्यू में कहा डीप स्टेट, गहरा स्टेट, गहरा,
اور اس کو ترکی میں کہ درین دولت درین اصطلاح اس کو کی ڈیپ اسٹیٹ کی اصطلاح سیاسی دانشوروں نے پاکستان جیسے ملکوں میں رائج نظام کی وضاحت کرنے کے لیے وضع کی ہے. یہ لیڈی کلیننگ کہتی ہے, انٹرویو ہے, ویڈیو, جہاں بنیادی طور پر فوج اور جاسوسی ادارے ملک کو چلاتے ہیں. بظاہر تو آپ منتخب ہو کر آتے ہیں, لیکن اگر آپ فوج اور جاسوسی اداروں کو پسند نہیں ہوتے یا ان کے عمل دخل کو کم کرنے کی کوشش کرتے ہیں تو آپ کو گرفتار کیا جا سکتا ہے, نکالا جا سکتا ہے, یا کوئی فرد جرم عائد کیا جا سکتا ہے, اور یہاں تک کہ آپ کو قتل کیا جا سکتا ہے یا آپ کو پھانسی لگا دی جا سکتی ہے. یہ لیڈی کلنٹن کہتی ہے. بعض ایسی افواہیں ہیں, وقت توڑا ہے, وقت توڑا ہے, اب بعض لوگوں کو مار دینا چاہیے, یہ جو باتیں کر رہے ہیں ان کو مار دینا چاہیے. بابا مار دینے سے آپ نے کون سا فائدہ اٹھایا؟ آپ نے باچا خان جو عدم تشدد کا پرچارک تھا, انگریزوں کے وقت کی تکلیفیں تو گئیں, اس کے جلسے پہ آپ نے حملہ کرایا, درجنوں سینکڑوں لوگوں کو قتل کیا. آپ نے ذوالفقار علی بھٹو کو ایک ایسے فیصلے کے نتیجے میں پھانسی چڑھوایا جس کی پی ایل ڈی میں کوئی وکیل قدر نہیں کرتا. آپ نے عطاءاللہ مینگل کے بچے کو, جوان لڑکے کو, اختر جان چھوٹا تھا اس وقت, آپ نے کچھ نہیں بھی کیا. آپ نے عطاءاللہ خان مینگل کے بڑے بیٹے کو قتل کیا, اس کی قبر کا پتہ نہیں چلا, وہ پتہ نہیں کہاں چلا گیا. آپ نے کیا کیا نہیں کیا. آپ نے مولانا کو, آپ سے میری مراد جو بھی ہیں, آپ نے مولانا صاحب پہ 3 حملے کروائے, وہ اللہ کے فضل سے بچ گئے. صرف آپ کو اپنے قتل کرنے کی کوشش کی. آپ نے اسفندیار کے گھر میں گھس کر اس کو مارنے کی کوشش کی. یہ تماشا نہیں چلے گا. پشتون وطن میں, پشتونخوا وطن میں, بلوچ وطن میں, اسلام میں قتل کے صرف دو وجوہات ہو سکتی ہیں. قرآن کریم بھی اس پہ گواہی دیتا ہے. اگر کسی نے کسی پیارے کو قتل کیا ہو, اس کا انتقام لوگ لیتے ہیں. یا اگر خدا نخواستہ کوئی کسی کے گھر گھس جائے, کسی کی بے عزتی کرے, اس کو قتل کیا جاتا ہے. اس کے بغیر ہمارے بزرگوں کو یا ہمیں اتنا کمزور مت سمجھو, ہمیں مجبور مت کرو, ہمیں دیوار سے مت لگاؤ. خدا نخواستہ کہ ہم یہ کہہ دیں کہ ہم نے پاکستان میں الیکشن لڑنا نہیں ہے. ہم نے ان بہادر بچوں کی طاقت پہ پھر بھروسہ کرنا ہوگا. یہ مجاہدین, یہ بہادر بچے, یہ آگ میں جھونکیں گے, آپ کو خود آگ میں گھس جائیں گے. ہم وہ نہیں چاہتے. ہم پاکستان کو ایک فیڈریشن بنانا چاہتے ہیں. اس فیڈریشن میں طاقت کا سرچشمہ پارلیمنٹ ہوگی. بڑی مشکلوں سے 18ویں ترمیم پاس ہوئی ہے, بڑی مشکلوں سے کچھ گزارا ہوا ہے, اس کو لپیٹنے کی بات ہو رہی ہے. جس دن آپ نے 18ویں ترمیم کو ہٹانے کی کوشش کی, جس دن آپ نے ہمارے صوبوں میں یہ جو ظلم آپ کر رہے ہیں یہ جاری رکھنے کی کوشش کی, پھر آپ کو پتہ بھی نہیں چلے گا. ہمیں آپ مارتے ہیں اور پھر ہمیں تانے دیتے ہیں. وزیرستان, سوات سے لے کر خیبر تک یہ آپ کے مفت کے سپاہی تھے. 1 لاکھ افراد ملیشیوں میں دیتے ہیں. اب بھی آپ نے سوات سے لے کر سوات کے بہادر لوگ جو چھری کو نہیں جانتے تھے, جو پستول کو نہیں جانتے تھے, جو بندوق کو نہیں جانتے تھے, وہاں سے لے کر خیبر تک آپ نے دہشت گردی کا بازار گرم کیا. آپ نے وزیرستان میں چچن, ازبک, تاجک, عرب ان کو جمع کیا, اور پھر انہی کے ذریعے ہمارے بہادر مسعود وزیر, افریدی, شنواری, ہمارے جرگہ ممبران 1200 سے زیادہ آپ نے قتل کیے. پھر بھی ہم سے گلا کہ ہم وفادار نہیں.
बाचा खान के कारकुनों ने आज तक नहीं कहा कि पाकिस्तान मुर्दाबाद। जमीयत उलमा इस्लाम के कारकुनों ने आज तक नहीं कहा कि पाकिस्तान मुर्दाबाद। पश्तूनख्वा मिलियम पार्टी, अख्तर वेंगल की पार्टी, मालिक की पार्टी, दूसरी सियासी पार्टियों ने आज तक पाकिस्तान मुर्दाबाद का नारा नहीं लगाया। आप जिस नजरिए को पाकिस्तान का नजरिया कहते हैं चालाकी से, पाकिस्तान का नजरिया पश्तूनों का मकरूज है। पाकिस्तान का नजरिया बलूचों का मकरूज है। पाकिस्तान का नजरिया सिंधियों का मकरूज है। आपने बाचा खान की तारीख के कारकुनों को सिर्फ इस बुनियाद पे कि वो वोट चाहते थे, वो इफ्तिहार के मुखालिफ थे, वो यहाँ एक जमहूरी निज़ाम चाहते थे, एक फेडरेशन चाहते थे, आपने हजारों कारकुनों को जेलों में ठोंस दिया, लाखों साल अपने में जेल दी। आपने अख्तर मेंगल से मेरी मुराद बलोच सियासी तारीख से क्या नहीं किया। अब तमाशे हो रहे हैं। वजीरिस्तान में 1200 जमीयत उलमा इस्लाम के बेहतरीन बहुत सारे उलमा को, मौलवी नूर मोहम्मद, मौलवी मेराजुद्दीन, बहुत सारे दूसरे लोग मारे गए। एक कमाल है, आप हमें मारे, बलूचों को भी, सिंधियों को भी, पश्तूनों को भी, उलमा को भी, फिर हमसे ये तवक्को कि हम आपके डोल पे अतान करेंगे। हम कमजोर होंगे, इतने बेगैरत नहीं है कि आपके डोल पे नाचते रहें। आपके डोल पे हम नहीं नाचेंगे, फिर हम अपना डोल बजाएंगे, और जिस दिन हमारा डोल बजा दुनिया के कान फट जाएंगे, दुनिया को जिंदा रहना मुश्किल हो जाएगा। हम उस इंतहा तक नहीं जाना चाहते। पाकिस्तान हमारा मुशतरका मुल्क है। हमें ये मत कहो कि गांधी जी बहुत बड़ा आदमी है, बहुत बड़ा। मोहम्मद अली जिन्ना हमारा फाउंडर है, वो बहुत बड़ा आदमी है। हमें ये मत कहो कि इन दो ने आजादी दिलाई उस वतन को। हम माफी चाहता हूं, हम ये किताबों से साबित कर सकते हैं। ये दो अफराद पैदा भी नहीं हुए थे, मोहनदास करमचंद गांधी जी और मोहम्मद अली जिन्ना साहब, ये लोग पैदा भी नहीं हुए थे जब इनके अकाबरीन पहाड़ों में, मैदानों में अंग्रेजों के खिलाफ लड़ रहे थे। हम लाए हैं मौलाना अब्दुल पोपलजाई, काका सनोबर हुसैन मोमन, उमराव खान अफजंदोल, मेंगल अपने मरी मेंगल झालावान के मेंगल और हमारे मरी उस वक्त लड़ रहे थे। यह कहा जा रहा है कि जी वो फलाने का, गांधी का फलाना है। बाबा पहला कैदी FCR का खान अब्दुल गफार खान था, उस वक्त जब उन्होंने गांधी जी को देखा भी नहीं था। उसके 10 साल बाद उसी दफे के तहत जनूबी पश्तूनख्वा में, ब्रिटिश बलूचिस्तान में अब्दुल अचकज़ई उसी FCR में गिरफ्तार हुआ। हमने न गांधी के लिए आज़ादी जंग लड़ी है, न किसी और के लिए। हमारे अकाबरीन उलमा समेत हम हक गोई और बेबाकी के सिपाही हैं। हम अल्लाह के ज़मीन पे ऐसा निज़ाम चाहते हैं जो इंसाफ में मुबनी हो, जहाँ किसी तबके पे जुल्म ना हो, जहाँ किसी कौम पे बलदस्ती ना हो। ना हमें मरियम बीबी, ना हमें पंजाब से वो है। आपको ये सुनकर मरियम बीबी दुख होगा। नवाब नौरोज खान अयूब खान के दौर में हकूक के लिए पहाड़ों पे चढ़ा था। मरियम बीबी उसे कुरान का वास्ता दे के उतारा गया, कुरान का वास्ता दे के उतारा गया और मत जेल में उसको 6 बच्चों समेत फांसी दे दी, कुरान का वास्ता दे के। फिर भी हमसे आप गिला करते हैं कि हम पाकिस्तान को खराब करना नहीं चाहते। लेकिन हम पाकिस्तान में, जिस तरह अख्तर जान ने कहा, हम पाकिस्तान में बराबर के शहरी होंगे। और एक बात मेरे दोस्त ने की, हैदर भाई ने बहुत अच्छा कहा, बलूचिस्तान में पश्तून और बलोचों को मुश्तरका जो कमी होगी। जी, यहाँ भी बराबरी होगी।
यहाँ भी पश्तून बलोच बराबर होंगे, शान होंगे, पाकिस्तान में भी पश्तून बलोच सिंधी बराबर होंगे, फिर सब कुछ जिंदाबाद रहेगी बात। एक बात माफी चाहता हूँ, सिर्फ 2 मिनट, ड्यूरल लाइन, बस सिर्फ 2 मिनट या 5 मिनट। ड्यूरल लाइन 1893 में खींची गई, तफसील में नहीं जानता, ये फिर कभी इंशाल्लाह। अभी वो तो जायदान से लेकर जायदान जायदान से लेकर फिर कमरदीन तक ये लाइन पश्तून और बलोच वतन को तकसीम करती है। हमारा प्रॉब्लम ये है, मरे भी आप समझने की कोशिश करें, पीपल पार्टी वालों आप समझने की कोशिश करें। 1893 से लेकर अब तक जो अब उस पर बाढ़ लगाई जा रही है, 122 साल इस पे हमारे काफिले बादीनी बलोचों के, संजरानी के, मेंगल के, बड़ेज के, पठानों के, अचकजइयों के, काकड़ों के, इस्तेमान खेलों के आते जा रहे रहते थे। हमारी जमीनें अफगानिस्तान में हैं, पाकिस्तान में थोड़ी हैं। बड़ेज कबीले की जमीन अफगानिस्तान के अंदर 20 मील दूर है। संजरानी की इसी तरह है, बादीनी की इसी तरह है, जगर मेंगल की इसी तरह है, अचकजाई की इसी तरह है, काकड़ की इसी तरह है, सेवा खेल की इसी तरह है। इधर हम जाते रहते थे, अब आप लोगों ने बाढ़ लगा दी। हम अपने जमीनों पे पासपोर्ट पे जाएं, हम अपने जमीनों पे वीजा लें। चमन से और तोरखम से तकरीबन रोजाना मरियम बीबी 80,000 अफराद सुबह जाते थे, शाम को घर आते थे। इनका रोजगार उन पे खुद था। अब इस पे पाबंदियां लगाई जा रही हैं। ये पाबंदियां में मजदूर नहीं है। हम अपने जमीनों में पासपोर्ट लेकर, वीजा लेकर नहीं जाएंगे। और अगर खुदा न खास्ता, मैं बूढ़ा भी हो गया हूं, थोड़ा पता नहीं क्या हो गया हूं, अगर हमें मजबूर किया गया, हम दोनों तरफ के पश्तूनों से कहेंगे कि इस तार को उखाड़ फेंको, इस तार को उखाड़ फेंको, जिधर फेंकना है वहां फेंको। रही ड्यूरल लाइन वो है, वो रहेगी। हमें ना छेड़ो, हम शरीफ लोग हैं, हम बड़े काम के लोग हैं। आपने बलोच पश्तून साथियों, आखिर में जा रहा हूं, आपने हमारे मेहमानों को, मरियम बीबी को, पीपल्स पार्टी के जिलानी साहब को, राजा साहब को, शेरपा खां वगैरह आए हैं, आपने उनको इज्जत दी। खुदा आपको इज्जत दे, खुदा हम सबको इज्जत और इत्तेफाक दे। जिंदाबाद, खुदा खैर। मोहतरम दोस्तों, काफी मुंतजिर होने के बाद अब आपके सामने